अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films मोतिहारी। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। मोट चाहे पातीर एक मानो देती भगवान रोज ठोके खातिर हे बरहुआ गे हे बरहुआ गे मोट चाहे पातीर एक मानो देती भगवान रोज ठोके खातिर देती भगवान रोज ठोके खातिर ठोके खातिर मानो ये को देती भगवान मानो ये को देती भगवान रोज ठोके खातिर कह देला मनवा हो बेला जो बनवा हो कह देला मनवा हो बेला जो बनवा हो पढ़ते न लड़की कौन देखली सपनावा हो अपने से ये मर्जी होता लॉस हो रतिया में अब जम बजा के जो सब तरफ के रही जिंदगी करिया बस बरहुआ गे बरहुआ गे मोट चाहे पातीर एक मानो देती भगवान रोज ठोके खातिर मानो ये को देती भगवान रोज ठोके खातिर ठोके खातिर सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। सुनली कहानी मोर करिले हाथ जोड़ सुनली कहानी मोर करिले हाथ जोड़ बड़ जवानी होके अखिया गिरावेलो रतन रहतने सब देखे हो गुना देवाल में होल करे लेके हो सुमा सवर पर रोज नया नया माल के लेवेला चुमा और जी हे बरहुआ गे बरहुआ गे मोट चाहे पातीर एक मालो देती भगवान रोज ठोके खातिर मालो ये को देती भगवान रोज ठोके खातिर। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।